होली रंग के त्योहार ह। आपसी सद्भावना के त्योहार ह। सब साल भर के बैर भाव भुला के एकदम का भइल ना भइल ओकरा के एकदम भुला के सब केहू होली में मिलेला, एक दूसरा के गले से गले मिलेला। सब बैर भाव के भुला करके तो हम रउआ सबसे निहोरा करब कि रउआ सब होली में खूब मिलजुल के रही, खूब खाई पीही, आनंद से होली मनाई। आ रंग अबीर जौन बा एकरा पर ध्यान दी। बहुत ऐसन कुल केमिकल से एकदम भरपूर रंग आवता जौना से कि चेहरा पर, रउआ चमड़ी पर बहुत बुरा असर पड़ी। तो एकरा खातिर हम रउआ सबसे निहोरा करब, रउआ सबके आगाह करब, रउआ सबके सावधानी बरते के चाही कि केमिकल से जौन बनल बा रंग ओकरा पर प्राकृतिक मतलब ओकरा से रंग मत खेली सके। अबीर के प्रयोग करी। रंग अगर खेले के बाद तो प्राकृतिक रंग जौन बा ओकरा पर रउआ सब अपन ध्यान दी। बहुत सारा प्रकृति में रंग बा, वो रंग के रउआ प्रयोग कर सकतानी। प्रेम भाव से रही, मिलजुल के रही, खूब खाई पीही आ खूब जौन बा सबका से। ई जिंदगी के कोनो ठेकान बा कब का हो जाई, ऐसे केहू से बैर नहीं करे के, सबका से मिलजुल के रहे के बा। आ होली में अपना श्रद्धा से सबका संगे मिली, सबका से भाव झलकाई, सबका अंदर भाव पैदा करी कि रुआ सब मिलजुल के रही, आपस में कोनो बैर भाव ना रहे। तो होली में सब केहू मिलजुल के रहो, सब केहू खूब एक दूसरा से गले मिलो, एक दूसरा के बधाई देव, सब केहू शुभकामना सबका खातिर करो। तो ये होली बहुत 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 रुआ सबके मुबारक होखे। रुआ सबके हम बहुत दिल से शुभकामना देतानी। तो रउआ सब हमार बात सुनतानी तो आपस में बैर भाव भुला के खूब प्रेम भाव से होली के मनाई। एक दूसरा के संगे खूब मिलजुल के रही। ऐसे ही जीवन भर मिलजुल के रहे के बा। ऐसे कि ये जो क्षणभंगुर जीवन ह, ये मेरा बा का लइके कोनो ठेकान नहीं के। सांसे बेरा रुक जाई, बात खत्म हो जाई तो का बैर करे के बा केहू से। सबका से मिलजुल के रही, प्रेम भाव से रही। होली के खूब उत्सव मनाई। हुआ सब हमार खूब ढेर सारी शुभकामना बा, बहुत सारा ढेर एकदम खाँची भर के रउआ सबके होली के हम शुभकामना देतानी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद। और वह सब भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता खातिर के भी एकदम जोर लगौले रही कि हमनी के भोजपुरी भाषा जौन मिया एकर भी मान्यता मिल जाओ। और सब केहू विधानसभा से लेके संसद तक एकरा खातिर एकदम जोर लगा दे। एकदम होली में जैसे रउआ सब जहाँ भी जाई तो भोजपुरी में बोली, भोजपुरी रउआ सब अपनाई। सब लोग से भोजपुरी में कि रउआ सब जागी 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 भोजपुरी, या सब केहू जागी आ जागी अपना भाषा के मान्यता दिलवाई। होली में खूब मिलजुल के रही। नमस्कार करतनी। वीडियो अच्छा लागल होखे तो रउआ सब लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और दूसरों के भी भेजी। जय हो जय हो जय।